डुग्गर प्रदेश दी गल्ल होआ दी ते डोगरे दी पग्ग ते तुसेंगी पता जरूरी होनी चाहिदी। जेह्ड़े त्यहार होंदे हे, एह् मौसमें कन्नै जुड़े दे होंदे हे। जी। जनेहा मौसम, नेहा त्यहार, और एह्दा प्राकृति कन्नै, परिवारें कन्नै जोड़ तोड़ हा। एह् रुट्ट राह्ने दा त्यहार जेह्ड़ा पैह्ले लोक बड़े चाएं चाएं मतलब कि मनांदे हे, ते हून बल्लें बल्लें एह् जेह्ड़ा खत्म होआ दा। खत्म होआ दा ऐ। कुछ लोक आए न जे बी जिंदा, जेह्ड़े कोशिश करा दे न, जिंदा रक्खे दा जिंदे। रक्खने आं। क्या उ'नेंगी सरकारें आह्ली बक्खी दा पर सपोर्ट नहीं मिलनी चाहिदी? ओ तविया पार मेला लग्गेआ राड़ें दा, ओ मेल मलाप जे होआ हिरख प्यारें दा। उं'दी जेह्ड़ी पीढ़ी ऐ ना, उसी कक्ख नहीं पता। उसी कक्ख नहीं पता। हून ग्राएं चा जेह्ड़े शैह्र आवे दे नमें लोक, उ'नें बी नहीं पता। उ'नें बी नहीं पता। धम्मा राड़ा मतलब कि घरा दा बड्डा मैंबर, फादर होई गे जां भ्राऽ होई गे बड्डे जेह्ड़े, भाईचारा झलकदा हा, हिरख प्यार झलकदा हा, आपूं बिच्चें इन्ना मोह् होंदा हा, इन्ना चाऽ होंदा हा कि हद्द कोला ज्यादा। धम्मा धम्मा राड़ेआ, तुगी पानी देई देई पालेआ, सौन म्हीने दियां ब्हारां, हरियाली दियां होन पसारां। धम्मा धम्मा राड़ेआ, रुट्ट राड़े, साढ़ा डुग्गर प्रदेश दा इक ऐसा त्यहार जेह्ड़ा आस्ता आस्ता खत्म होंदा जा दा। ते साथियो, प्रोग्राम मनै दियां गल्लां, किश साढ़ियां, किश थुआड़ियां, ते मिलियै सांझा करनियां न। ते बज्जी गे न सवेरे दे 8, ते अस आई गे आं प्रोग्राम लेइयै। ते मेरे कन्नै न दीपक खजूरिया, ते कन्नै साढ़े अज्ज न बसंत बजोगी होर। ते रुट्ट राड़ें दी गल्ल होए ते बजोगी जी, पैह्ला रुट्ट राड़ें दा गीत सनाओ मजेदार। अज्ज लग्गा दे बी शैल। अज्ज लग्गा दे। हां, पग्ग बन्नी दी डोगरी। दिक्खो जी, डुग्गर प्रदेश, राड़े खेली आए। डुग्गर प्रदेश दी गल्ल होआ दी ते डोगरे दी पग्ग ते तुसेंगी पता जरूरी होनी चाहिदी। बिल्कुल। सनाओ अज्ज रुट्ट राड़ें आह्ला। पैह्लें रुट्ट राड़े त्यहार केह् ऐ, ओह् दस्सो ते फिर गीत सनाओ। रुट्ट राड़े जेह्ड़ा त्यहार साढ़ा इक बड़ा अच्छा पर्व ऐ साढ़ा डोगरें दा, जेह्ड़ा कि अपने हाड़ म्हीने दी पैह्ली तित्थ कोला गै शुरू होई जंदा ऐ और एह् म्हीना भर चलदा ऐ। एह् रुट्ट राड़े दा त्यहार जेह्ड़ा पैह्ले लोक बड़े चाएं चाएं मतलब कि मनांदे हे, ते हून बल्लें बल्लें एह् जेह्ड़ा खत्म होआ दा। खत्म होआ दा ऐ। ते में पैह्ले एह्दे पर इक थोह्ड़ी जेही लोऽ पाई लैना, मतलब गीत सनाई लैना लौह्का जेहा। इक तुसेंगी एह् लाइन। तविया पार मेला लग्गेआ राड़ें दा, ओ तविया पार मेला लग्गेआ राड़ें दा, ओ मेल मलाप जे होआ हिरख प्यारें दा, ओ मेल मलाप जे होआ हिरख प्यारें दा। मतलब तवी पार मेला लग्गेआ राड़ें दा। राड़ें दा। ते मेल मलाप होआ हिरख प्यारें दा। हिरख प्यारा दा। हिरख करने आह्लें दा मेल मलाप होआ। मेले शैल लगदे हे रुट्ट राड़ें दे, नैह्रें पर जगह जगह पर होंदे हे। जी। लोक घरें च रांह्दे हे। ओह्दे बाद जिसलै परवांह्दे हे ना राड़ें गी, उस दिन मेला शैल होंदा। बड़ा बड्डा मेला लगदा हा जी अदूं। दिक्खो जी, इक ऐसा पर्व हा, एह् रंगें दा त्यहार आखेआ गेआ इसी। एह्दे च जिसलै साढ़ियां निक्कियां कुड़ियां आखी लो, साढ़ियां भैनां आखी लो, साढ़ियां भरजाइयां आखी लो, एह् जिसलै रुट्ट राड़ें दा त्यहार औंदा हा ना, ते बड़ियां खुश होंदियां हां, की जे उ'नें दिनें भाईचारा बड़ा होंदा हा, आपूं बिच्चें मेल मलाप बड़ा होंदा हा, प्यार मुहब्बत बड़ी होंदी ही। अच्छा, दीपक होर बी नैह्रा दे कंढै गै रौंह्दे न। इत्थै बी केई बारी दिक्खेआ होना लोकें रुट्ट खेढन औंदे, मती सारियां चीजां उत्थै जनानियां लेइयै आंदियां जां कुड़ियां लेइयै आंदियां, राड़ें दा पर्व बी, और खास करियै जित्थै बगदा पानी होंदा नैह्रें च, ओह्दे सामनै बड़ा होंदा रेहा। ओह्दे बारे च? दिक्खो, बड्डी गल्ल ते एह्, जि'यां बसंत होरें बड़ी अच्छी कीता कि इ'नें इक गीत गाइयै सनाया, मगर जेह्ड़े साढ़े लोक दर्शक दिक्खा दे न, शैह्र ते शैह्र, हून ग्राएं च बी केह् होई गेदा ऐ, एसी लाए दा, गर्मियें च अंदर बैठे दे, पता गै निं बाह्र केह् होआ दा। हां, ठीक। बाह्र नेईं ते एह् जेह्ड़े त्यहार होंदे हे, एह् मौसमें कन्नै जुड़े दे होंदे हे। जी। जनेहा मौसम, नेहा त्यहार, और एह्दा प्राकृति कन्नै, परिवारें कन्नै जोड़ तोड़ हा। बिल्कुल। थोह्ड़ा जेहा रुट्ट राड़े असें सुने दा में बी ऐ, बचपन दी यादां थोह्ड़ी थोह्ड़ियां हैन कि असें ग्राएं जाना, कुतै अपने रिश्तेदारें घर, बुआ घर, ताए घर दिक्खना, मगर ओह् केह् हा, एह् जानना जरूरी ऐ कि पैडी क्रॉप, अजकल जेह्ड़े पढ़े लिखे बच्चे न, पैडी जिसी मक्कें आखदे, बाजरे आखदे, हां। उं'दे बीऽ क्या अच्छे निकलङन, नेईं निकलङन, इसी टैस्ट करने आस्तै एह् टैस्टिंग लैबार्टरी ही इक तरह ते कन्नै त्यहार बी होई जाना, भाईचारा बी होई जाना। और हाड़ म्हीना, जि'यां बसंत होरें आखेआ, बेसिकली हाड़ म्हीने दा मतलब होंदा ऐ जेठ म्हीना, देसी म्हीना, जेठ आंदा, फिर हाड़ आंदा, सौन कोला पैह्ले आह्ला म्हीना। जी। हाड़ तुस कुतै फ्लड नेईं समझी लैओ कि फ्लड आग ते राड़े होङन। हाड़ बी पौंदे न, इस करियै लोक एह्दा नांऽ हाड़ म्हीना हा। और बड़ी गर्मी दा म्हीना होंदा, बंदा इंतजार करा दा होंदा कि बरसातां शुरू होन बस, की के बरसातां इस्सै म्हीने शुरू होंदियां। और ओह्दे कोला पैह्लें जि'यां बसंत होरें सनाया कि एह् जेह्ड़ा हा, जि'यां तुस नैह्रा दी गल्ल कीती पापा जी, ते नैह्र रणबीर कैनाल जेह्ड़ी अखनूरा निकलियै तवी च आइयै मिलदी ऐ। इस नैह्र दे कंढे कंढे जिन्ने बी ग्रांऽ हे, उन ग्राएं दे बिच जित्थै बाग बगीचे होंदे हे, जित्थै खेतर होंदे हे, पैह्लें रुट्ट राह्ड़े आना, फिर उस तो बाद सौन म्हीने दियां पींह्गां पौनियां, फिर इ'यां इ'यां जेह्ड़े ध्यार हे, पानी दे कंढे ध्यारें दा मनाने दा इक कारण पैह्लें एह् होंदा हा कि जित्थै पानी ऐ, जित्थै खेतर न, जित्थै बूह्टे न, उस जगह तुस खेढी सकदे ओ, गीत गाई सकदे ओ, क्योंकि नैचुरल चीजें कन्नै लोक चलदे हे। हून ते लोकें घर एसी लाए दे, एसी च गै ठंड कीती दी ते बैठियै चलदे। हां, थुआढ़ी गल्ल दीपक जी बड्डी होंदी ऐ। दिक्खो, एह् जेह्ड़ा त्यौहार हा ना साढ़ा, जेह्ड़ा पर्व हा, जिसी अस रंगें दा पर्व, रंगोली रंगदियां कुड़ियां, एह् अट्ठें दिनें, अट्ठें दिनें, पैह्ला ते नंबर में तुसेंगी एह् त्यौहार है केह् हा? हां, त्यौहार दे बारे दस्सो, एह् केह् ऐ? त्यौहार एह् हा कि जेह्ड़े बी अपने साढ़े एह् घड़े तुसेंगी सेही न, हां, घड़े दे जेह्ड़े बिल जिसी अस गलमे आखने आं, हां। ओह् जिन्ने बी फैमिली दे मैंबर होंदे हे ना, जि'यां भ्राऽ, जेह्ड़े मेल मैंबर। मेल मैंबर, ते उं'दे नांऽ दा जमीन दे बिच उ'नेंगी गड्डेआ जंदा हा। उं'दे च जेह्ड़ी बड्डी चाटी जिसी अस आखदे हे, ओह्दा जेह्ड़ा बड्डा गलमा होंदा हा ना, उसी अस धम्मा राड़ा आखदे। धम्मा राड़ा। ओह् होई गेआ। धम्मा राड़ा मतलब कि घरा दा बड्डा मैंबर। हां, जां फादर, जेह्ड़ा बी बड्डा। फादर होई गे जां भ्राऽ होई गे बड्डे जेह्ड़े, ओह् सैंटर दे बिच राहेआ जंदा हा, उसी सैंटर च गड्डेआ जंदा हा। और फिर जि'यां दीपक होरें सनाया कि एह् प्रकृति कन्नै और मौसम कन्नै जुड़े दा त्यौहार हा। और दूआ नंबर टैस्टिंग लैबार्टरी ही। जी, जी। बीऽ बिच पाने, हां। अच्छे जम्मी जान, समझी लैओ कि एह् बीऽ ठीक ऐ ते खेतरें च बी लाई लैगे। जी, जी। की जे उ'नें दिनें कोई इन्ना साइंसी ढंग कन्नै, तरीके कन्नै खेतीबाड़ी नेईं होंदी बी, ते लोकें दा जेह्ड़ी साइंसी ढंग गी, मतलब कि मद्देनजर रखदे होई उं'दे बास्तै इ'यै इक लैबार्टरी ही, जि'यां तुसें गलाया। हां। ते आखने दा मतलब कि अट्ठें दिनें, अट्ठें दिनें फिर जिसलै ओह् जेह्ड़ा राह्ड़े राहे दे होंदे हे ना, ते उ'नेंगी कुड़ियां बन्न सबन्ने रंगें कन्नै रंगदियां हां। कुड़ियां उ'नें दे घर गै रंग बनांदियां, जि'यां एह् बसार होई गे, हां। ओह्दे च आटा पाई लेआ, पिंक कलर बनाई, इट्टां पीह् लेइयां, दरैंह्का दे पत्तर लेई ले, उ'नेंगी कुट्टी लेआ, मतलब कि उ'नेंगी सकाइयै रंग बनांदे हे, घरें च गै रंग बनाई जंदे हे। ते तुसें सेही ऐ पवन जी, जि'यां लूनदानी होंदी नी, हां, बस। कुसै च बसार होई गे, कुसै च मर्चां होई गेइयां, कुसै किश होई गेआ। ते उ'नें दिनें केह् कि इसी रंगदानी आखदे हे। कुड़ियें घर गै बनाई, मिट्टी दी बनाई जंदी ही। ओह्दे च बक्खरे बक्खरे रंग पाई जंदे हे। ते फिर अट्ठें दिनें म्हल्ले दियां सारियां कुड़ियां जेह्ड़ियां ना, उ'नेंगी रंगदियां हां ते कन्नै गीत गांदियां हां। ओह् केह्ड़े गीत गांदियां हां? एह् पर्व दे तौर, मतलब कि रुट्ट राह्ड़े दे गीत गांदियां हां। एह्दे च भाईवारा, मतलब कि भाईचारा झलकदा हा, हिरख प्यार झलकदा हा। आपूं बिच्चें इन्ना मोह् होंदा हा, इन्ना चाऽ होंदा हा कि हद्द कोला ज्यादा। दिक्खो, सानूं पता ऐ, साढ़े बिश्नाह् नैह्रा दे उप्पर रुट्ट राह्ड़े दा जिसलै सीजन आना, ते घरें घरें दा लोकें छाबड़ियें बिच अपने रुट्ट बनाए दे होने। जी। अम्ब लेइयै जाना, ठीक ऐ, परौंठियां बी लेनियां केइयें। जी, जी, जी। मालपूड़े। पीले मालपूड़े बक्खरे। ओह् पूड़े होंदे हे जी। पूड़े। पूड़े, पीले पूड़े, पीले कदें बनाने। पूड़े। चरोलियां उ'नेंगी चरोलियां आखनियां। चरोलियां। ओह्। फिर चिल्ले, मालपूड़े। चिल्ले। चिल्ले। हां। अच्छा, मिट्ठे चिल्ले बी, हां। लूने चिल्ले बी। जी, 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 जी। ते कन्नै मालपूड़े लेइयै जाना, नैह्रा दे कंढे। केई लोक घ्यूर बी बनांदे हे। घ्यूर बी बनांदे हे। ते नैह्रा दे कंढे उत्थै खाने, बब्बर जाने, लूने बब्बर बक्खरे, मिट्ठे बब्बर बक्खरे। ते ओह् उत्थै बेहियै खाइयै औना। डोगरी पकवान पवन जी अदूं बड़े लोक बनांदे हे, जि'यां आखदे न कि अपने छुहारे दा मंदरा। हां, बिल्कुल। माहें दा मंदरा, माह्नी, माह्नी। खट्टे आलू। हां, खट्टे आलू बी बनदे। ओह् महाराज, केह् मेरे ते मूंहा च पानी जेहा आवा दा। हून ते मुद्दतां होई गेआ कुतै। अच्छा, एह् ना, एह् अज्ज हून जेह्ड़ा कल्चर ऐ ना, जी। अगर अस गल्ल करचै, में दीपक गी इक सोआल पुच्छना, बड़ा इंपार्टेंट ऐ। मते सारे त्यहार साढ़े जेह्ड़े डुग्गर प्रदेश दे न, चाहे ओह् धमदे ऐ, बच्छदुआ ऐ, द्रुबड़ी ऐ, सकोलड़े न। सकोलड़े बी अज्ज तक त्यहार एह्कड़े दिनें च गै बड़ा इंपार्टेंट ऐ। और खास करियै अज्ज गल्ल करा दे रुट्ट राड़े सकोलड़े दी, ते रुट्ट राड़े आस्ता आस्ता स्वाए ध्यान सिंह होरें जम्मू दे बिच बटैरे दे रौह्ने आह्ले न जेह्ड़े, जी, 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 जी। बड़े अच्छे डोगरी दे होन, उं'दे इलावा बहुत बड्डे महाराज राइटर न ओह्। कोशिश निं कीती। अज्ज जेह्ड़ा चीज खत्म होआ दी, क्या नमीं पीढ़ी इसी रिवाइव करी पाग? नेईं, एह्दे च बाबा जी, सारें कोला बड्डी चीज केह् ऐ कि दिक्खो, रुट्ट राड़े नांऽ गै पता लोकें गी। जि'यां हून असें बसंत होरें दस्सेआ, अस इस कार्यक्रम दे थ्रू दस्सा दे आं, मिगी लग्गा दा बड़े सारे सानूं दिक्खने आह्ले जिं'दी उम्र इसलै कोई 40 साल बी होग शायद, जी। ओह् बी चेता भुल्ली गेदे न कि ना, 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 एह् त्यहार होंदा बी ऐ कुछ। हां। और मिगी लग्गा दा निं ऐ कि हून ग्राएं दे बिच बी एह् मनाए जंदे होङन। बड़ा घट्ट, बड़ा घट्ट। अज्ज बी लोकें छड्डी दित्ता। ओह्दा कारण केह् ऐ कि इन ध्यारें गी लोकें, एह् बेसिकली साढ़े ट्रेडिशनल ध्यार हे, जेह्ड़े जुड़दे हे रिश्तें कन्नै, रिश्ते कन्नै। प्यार कन्नै, प्यार कन्नै। मुहब्बत कन्नै, जी। साढ़े कुनबे कन्नै। कि कुनबा दिक्खो, जि'यां तुसें गल्ल कीती बड्डे दादे दे जां फादर दे नांऽ बीऽ राह्ना, ते कुनबे गी अग्गें बधाना, उं'दी लंबी उम्र, लंबी आयु आस्तै, मतलब जि'यां कि पापा जी ने आखेआ, बच्छ दुआ, ते बच्छ दुआ मां बच्चें दे आस्तै बरत रखदी ऐ, उं'दी लंबी उम्र ताईं। उसी, थुआढ़ी बच्छ दुआ दी गल्ल करा दे ओ, जदूं बच्चा थोह्ड़ा जेहा बड्डा होंदा हा ना, ते उसी, मतलब कि नानकियें दे घरा दा जांघ गै पोआया जंदा हा। उसी कपड़े आंदे हे उ'नेंगी। उसी आखदे हे बन्न चढ़ाना। बन्न चढ़ाना। साढ़े बी चढ़े दे न। हां जी, जी, नैह्रा दे कंढे। और मिट्टी मलदी, और बड़े, बिल्कुल, अच्छा, बिल्कुल, बाजे बिल्कुल, बज्जने, बाजे बज्जने, बड़ी मठेआई बननी घर। तुस दिक्खो, एह् ध्यार लोकें खत्म करी ओड़े। बिल्कुल खत्म होई गे। कारण केह् ऐ, पापा जी, एह्दे पर गल्ल करनी? कारण एह् ऐ कि अस वैस्टर्न कल्चर आह्ले पास्सै उठी गे, दीपक जी। जि'यां दिक्खो जी, इस मौके हर बच्चे कोला लग्गियै ते बजुर्ग दे हत्थ केह् ऐ? मोबाइल, हां। एह् ऐ। बिल्कुल। अस एह्दे पर इन्नै सब किश गै खाई ओड़ेआ, इन्नै साढ़ा कल्चर खाई ओड़ेआ, साढ़े रीति रवाज, साढ़ी संस्कृति, साढ़े परंपरा, जिन्ना बी है ना, सब इन्नै खाई ओड़ेआ। की जे अस, कदें ध्यान गै निं गेआ कि अस कु'न हे। कल गी ते असें एह् बी भुल्ली जाना भई अस डोगरे है बी हैं कि नेईं। बिल्कुल स्हेई ऐ। हर बंदा आखदा कि में डोगरी दी प्रमोशन आस्तै गल्ल करा दा, डोगरी आस्तै इ'यां करा दे। जेह्ड़ा प्रमोशन दी गल्ल, उसी एह् गै निं पता प्रमोशन करनी कि'यां ऐ। करनी कि'यां ऐ? बड्डी गल्ल। मतियां सारियां चीजां जेह्ड़ियां अस भुल्ली गे आं। और एह्दे बिच जेह्ड़ी दौड़ ऐ ना आधुनिकता दी, ओह् बी जिम्मेवार, मोबाइल सब तों बड्डा। बिल्कुल, बिल्कुल। आने आह्ली पीढ़ी साढ़ी जेह्ड़ी इसलै ऐ ते जेह्ड़ी हून अग्गें पीढ़ी आनी ऐ, ओह् पीढ़ियां जेह्ड़ियां न, ओह् मोबाइल च कैद होई गेइयां। सारे रिचुअल्स खत्म होई गे, ध्यार सारें दा कुसै गी निं पता। मते सारे लोक ग्राएं पिंडें चा शैह्र आनियै बस्सी गे। जी, जी। जिसलै ओह् आनियै बस्सी गे, ओह् अपना सब किश पिच्छें छड्डी आए। नेईं, पर बाबा, इक गल्ल ऐ, में एह् चीज मन्नना कि साढ़ा घर शैह्र च गै रेहा, शुरू तो शक्ति नगर गै, उसलै सिटी च गै ही, मगर शैह्रा च बी लोक चीजां मनांदे हे। हां, ऐसी गल्ल निं ऐ। बिल्कुल, बिल्कुल। कि कल्चर, आने आह्ली पीढ़ी दी गल्ल करा दे। हून केह् होआ, मी परसों दी तुसें इक छोटी जेही एग्जांपल देआं, जिस ध्यारें दी गल्ल करा दे आं, अस अपने कल्चर कोला किन्नी दूर होई जा दे आं। दिक्खो, मी लगदा ऐ अस एह् मनै दी, एह् वाकई मनै दी गल्ल ऐ सारें दी कि कल्चर कोला दूर। जागत होंदे हे घर, जि'यां तुसें आखेआ, घर दे मुड़ें कन्नै जुड़े दे होंदे हे ध्यार ते मनांदियां ही कुड़ियां। कुड़ियां, हां। मतलब, कुड़ियें मनाने भ्राएं आस्तै, भ्राएं आस्तै। भ्राएं आस्तै, फादर आस्तै। बिल्कुल, बिल्कुल। अच्छा, जि'यां मिगी चेता, जिसलै अस निक्के होंदे हे, हून ते खत्म होई गेआ कल्चर। परसों मिगी इक पंत होर आखा दे हे कि अज्जकल जिसलै जन्मदिन होंदा ऐ ते ओह् पराना गंढ दोआंदे होंदे हे पैह्लें, ते गंढां गिनदे हे। बरा गंढ आखदे उसी, बरा गंढ। बरा गंढ आखदे उसी। कल्चर गै खत्म करी ओड़ेआ लोकें। मतलब, लोकें जागतें दी गंढ दोआनी बंद गै करी ओड़ी। नेईं ते ब्याह् तगर गंढ चलदी ही, ते ब्याह् बाद बंद होंदी ही। बंद होंदी ही, हां। ते ओह्, मतलब, ओह् दिक्खो तुस, होर बब्बरू बनाने, छोले, अज्जकल आखा दे, अज्जकल रातीं बी केक कट्टा दे 12 बजे, फिर सवेरे ते 12 बजे कट्टा दे, फिर शामीं कट्टा दे। छड़े केकें पर जोर ऐ। ते इत्थूं तुस स्टोरियां पाई पाई मैसेज भेजी जा दे, बिल्कुल, बस बिल्कुल, जन्मदिन खत्म होई गेआ। चेंज जेह्ड़ा में आखा दा ना, जेह्ड़ी पीढ़ी दी तुसें गल्ल कीती ऐ कि तुस शैह्र च आई गेदे हे, जेह्ड़े लोक इस डुग्गर प्रदेश कोला बाह्र चली गे, गुड़गांव, दिल्ली, महाराष्ट्र, ओह् जेह्ड़े छड्डियै चली गे, इत्थूं फैमिलियां बाह्र सैटल होइयां, उं'दी जेह्ड़ी पीढ़ी ऐ ना, उसी कक्ख निं पता। उसी कक्ख निं पता। हून ग्राएं चा जेह्ड़े शैह्र आवे दे नमें लोक, उ'नें बी निं पता। उ'नें बी निं पता। अजें बी में दावे कन्नै आखी सकना कि जम्मू शैह्र दे जेह्ड़े ग्रां न, जां प्हाड़ी इलाके च जां मैदानी इलाके च, उत्थै अजें बी कुतै ना कुतै ध्यार जींदे न। जींदे न, रक्खे दे लोकें जींदे। खौड़ पलाएं आह्ली बक्खी रुट्ट राड़े मना दे न। बिल्कुल। अजें बी नमें शैह्र जां सतराइयें आह्ली बक्खी एह् चीज जिंदा ऐ। जिंदा ऐ। अजें बी कुछ ग्राएं च जिंदा ऐ, लेकिन मते सारे ग्राएं च एह् चीजां खत्म होई गेइयां। अस रुट्ट राड़ें दी गल्ल करा दे, एह्दे कन्नै गै दूआ ध्यार। दूआ ध्यार सकोलड़े दा, महाराज। हैं? सकोलड़े दा ध्यार। सकोलड़े दा इक गीत तुस गा दे। सकोलड़े दा गीत दिक्खो जी, सकोलड़े इक ऐसा ध्यार हा। सकोलड़े दा इक गीत तुस गा दे। में तुसें थोह्ड़ी जेही क्हानी बी बिच थोह्ड़ी जेही सनाई लैन्ना कि सकोलड़े दा ध्यार है केह् हा। जदूं बी अस कुसै धी भैनू दा ब्याह् होंदा हा ना, कुड़ी दा, ते ओह् केह् होंदा हा कि कुड़ी जेह्ड़ी ब्होइयै सौह्रे घर आई दी होंदी ही ना, ते ओह्दी भाजी जंदी ही कुत्थै? प्यौके जाना उ'न्नै। प्यौके। ते सौह्रियें पासेआ मतलब कि सकोलड़े लेइयै जाना। सकोलड़े होंदे हे कुड़ी दी भरजाई बास्तै, कुड़ी दी निक्कियें भैनें आस्तै, मतलब जेह्ड़े बी कुड़ी दे पासे दे रिश्तेदार हे। ओह् कन्नै च पांदे हे। कन्नै च पांदे हे सकोलड़े। ते रंग बरंगे होने। रंग बरंगे होने अपने। ओह् धागे दे बने दे होने। धागे दे बने दे होने, ओह् पाने, कन्नै चूड़ियां भेजनियां, कन्नै खाने पीने दा समान। खाने पीने दा, मेकअप दा पूरा समान जंदा हा, खाने पीने दा समान पूरा भेजना। और उ'नें दिनें ओह् गांदे हे नी, "उड्ड मड़ कूंजड़िए अड़िए, सौन आया ए, आहो।" एह् सकोलड़े दा गीत ऐ। एह् सकोलड़े, मतलब कि सौन म्हीने दा गीत ऐ, सौन म्हीने च एह् ध्यार जेह्ड़ा मनाया जंदा। एह् हाड़ ते सौन दे कन्नै शुरुआत च। हां, और एह् च फिर पेके जंदी ही कुड़ी रौह्न। कुड़ी प्यौके जंदी ही। पींह्गां पौंदियां ते उत्थै पींह्गां पौंदियां। उ'नें दिनें महाराज दिक्खो, लोक जे बच्चे जेह्ड़े हे अपने, जेह्ड़े साढ़े नौजवान मुड़े हे जां कुड़ियां हन, ओह् अपने पींह्गां पांदे हे। जि'यां मेरे ग्रां दे बिच दो बड़ें दे बूह्टे हे, बड़ जिसी अस आखने आं, ग्रां दे बिच गै, ते उ'नेंगी पींह्गां पाइयां जानियां, ते फिर सारे ग्रां दियां कुड़ियां, मुड़े, मतलब कि उ'नें झूटना जी। अच्छा, बड्डी गल्ल एह् ऐ पवन जी, एह् जेह्ड़ा पर्व हा ना, जेह्ड़ा अपने सौन म्हीने आह्ला, एह्दे च आखेआ जंदा कि जेह्ड़ी नमीं नूंह् ना जेह्ड़ी, ओह् सस्सू दे मूंह् नेईं लगदी। हां, ओह् मतलब कि चली जंदी ही चली जंदी ही इक म्हीना पूरा। इक म्हीना पूरा। ते हून जेह्ड़ा इसले दा फैशन ऐ, जेह्ड़ा इसले दा, इसलै नूंह् जेह्ड़ी ना, ओह् प्योके निं जे जंदी, सस्स चली जंदी प्योके। हून ना, हून ध्याड़ी चार चार बारी मूंह् लग्गा दियां न ते छड़ी बैह्स चला दी। नेईं, हून गल्ल स्हेई ऐ। हून नूंहां घर न, सस्सां प्योके। नूंहां घर ते सस्सां जेह्ड़ियां प्योके। प्योके जा दियां न। अच्छा, एह्दे च इक चीज होर बी ही, असें सकोलड़े दी गल्ल कीती। जी। सकोलड़ा ध्यार जेह्ड़ा हा, एह् सौन म्हीने च जि'यां कुड़ियां इक म्हीना पूरा आनियै रौह्ना। हां। और एह् साइंटिफिकली बी न्हाड़े च कुतै ना कुतै चीजां हियां कुछ। जी, हां। और बड्डी गल्ल एह् ही कि इक जिसलै ग्रां दे बिच 10-12 कुड़ियां आई दियां होनियां, उ'नें सारियें किट्ठे होना। सारियें, दिक्खो, में उ'ऐ आखेआ ना, इक प्यार, इक मोहब्बत, उं'दा प्यार, अम्ब चूपने। रुट्टी बनाइयै घरा लेई जानी ते ओह् बगीचे च कुतै नैह्रा दे कंढे कुतै होनी ओह् पाई दी, बोह्ड़ दे बिंडे पींह्ग, ते फिर पींह्गां झुल्लनियां ते गीत गाने ते बड़ा इक म्हौल बनना इ'यां ध्यारें आह्ला। ते एह् पूरा सौन म्हीना चलदा। सौन म्हीना। अच्छा, अस गल्ल करा दे हे बिच बिच ओह्दी अपने रुट्ट राह्ड़ें दी बी। ते पवन जी, जिसलै खीरला दिन होंदा हा ना, जि'यां मतलब कि हून मस्सेआ जां आखरी दिन, जि'यां आखरी दिन जिसी आखने आं, ते उस दिन केह् होंदा हा कि राह्ड़े जेह्ड़े ना, उ'नेंगी शैल रंगोली बनाइयै, उं'दी रंगियै उ'नेंगी, ते फिर उ'नेंगी पुट्टेआ जंदा हा। पुट्टियै ते फिर जेह्ड़ियां मतलब कि टोकरी होंदी ही, खारा आखने अस, ग्राएं च टोकरियां निं, ओह्दा, तूत दियां जेह्ड़ियां छमकां होंदियां, ओह्दियां बनाई दियां। छाबड़ियां, एह् टोकरी। ओह्दे बिच महाराज पाने राह्ड़े, ते फिर उ'नेंगी कुसै दरेआ च जां तवी च ते जां बगदे पानी। बौंह्दे, जि'यां साढ़े ग्रां च ऐक ही, नैह्र ही, ते उत्थै लेई जाने जी। उत्थै मुड़े दे सिरै पर चकाना, मनासा बनाइयै ते अग्गें ते पिच्छें पिच्छें गीत गांदे जाना। ते उ'नें दिनें केह् पकवान कन्नै लेई जाना ते उत्थै रुट्ट ते राह्ड़े खेढने, कुड़ियें नच्चना, मुड़े नच्चना। ग्रां दे इन्ना अच्छा वातावरण, इन्ना अच्छा म्हौल होंदा हा कि पुच्छो गै मत। मतलब कि उत्थै एह् ना होंदा भी एह् फलाने दी कुड़ी ऐ, ग्रां दियां जिन्नियां बी कुड़ियां, सारे मुड़े दियां परिवारें दा आपस च मेल मलाप बड़ा होई जंदा। सारे मुड़ें दियां भैनां ते जेह्ड़ियां कुड़ियां होंदे सारे मुड़े भ्राऽ। हां। ते एह् बल्लें बल्लें सारियां चीजां खत्म होई गेइयां। ओह्दे च इक चीज होर बी I, तुसें दिक्खेआ होना कि मती सारे ग्राएं पिंडें च जिसलै रुट्ट राह्ड़े दा ध्यार होंदा हा, जात पात नहीं होंदी। ना, बिल्कुल। सारे इक होंदे हे। इक होंदे, इक। ओह्दे बाद च ऐसा बदलाव हून आई गेदा, जेह्ड़ी नमीं, जेह्ड़ा सारा सिस्टम चेंज होई गेदा। खैर चलो, ध्यारें दी गल्ल होआ दी ही कि डुग्गर प्रदेश दे जेह्ड़े ध्यार न, ओह् बड़ा जरूरी न उ'नेंगी सांभियै रक्खना, क्योंकि इस धरती कन्नै ध्यार जुड़े दे न और असें लोकें इ'नें ध्यारें गी सांभना ऐ। कुछ चीजां कोशिश करचै, जि'यां अज्ज मिगी बसंत होर सना दे हे कि डाक्टर सुषमा होर, ओह् बी कोई रुट्ट राह्ड़े एह् महाराज अपने 15 तरीक इत्थै अपने, एह् ना तोप शेर खानी ऐ, तोप, उ'नें इक बड़ा बड्डा फंक्शन रक्खे दा ऐ रुट्ट राह्ड़ें पर। रुट्ट राह्ड़े, जेह्दे च उत्थै डोगरा पकवान बनग और रुट्ट राह्ड़ें दे प्रति गीत संगीत होग और उत्थै कवि गोश्ठी दा बी इक आयोजन कीते दा ऐ और मते हारे लोक जेह्ड़े उत्थै आवा दे न, ओह्दे च असेंगी बी साद्दा दित्ते दा उ'नें ते असें बी उत्थै जरूर जाना चाहिदा, क्योंकि साढ़ा अपना ध्यार ऐ। एह्दे च इक चीज होर ऐ, जि'यां बसंत होर आखा दे, डाक्टर सुषमा होर फंक्शन करा दियां न। मिगी अज्ज धोड़ी चेता, में बड़ी ज्यादा गल्ल निं करदा, 2007-8 दी गल्ल करा दा। ध्यान सिंह होर लोकें गी साद्दा देई देई आखदे हे, "यार, आवो, प्रोग्राम रक्खे दा ऐ।" रुट्ट राह्ड़ें दा कल्चर जेह्ड़ा ध्यान सिंह होरें जिंदा रक्खेआ, अस अज्ज बी उं'दा नांऽ लैने आं। ओह्दे बाद च मते सारे लोक होर बी आए जेह्ड़े डुग्गर प्रदेश दे बिच जि'नें अपने ग्रुप चलाए, ओह् बी रुट्ट राह्ड़े दी परंपरा गी जीवित रक्खेआ। नगरोटा, पंज ग्राईं, तूतें दी खूही, कुप्पड़, कुप्पड़, एह् कुप्पड़ ग्रां। इत्थै बी एह् चीज जिंदा रक्खी लोकें। और मते सारे अज्ज साढ़े बिच नेईं हैन, बिशन दास होर। हां, बिशन दास होरें महाराज अपने ग्रां, अपने ग्रां दे बिच ओह् बी रुट्ट राह्ड़ें दी परंपरा उ'नें बी जिंदा रक्खी। और कोशिश कीती जा कि जेह्ड़े बी लोक इस कन्नै जुड़े दे न, इस परंपरा गी जिंदा रक्खन। जि'यां हून एह् डाक्टर सुषमा होर अगर प्रोग्राम करा दियां न, ते एह्दे च जिन्ने बी लोक डोगरे हैन, सारे जान और कमेंट करियै दस्सन कु'न कु'न रुट्ट राह्ड़े खेढे दे न, कु'न कु'न नैह्रा पर जाइयै अम्ब चूपे दे न, कु'न कु'न नैह्रा च छालां मारी दियां न, और कन्नै एह्कड़ा ध्यार जेह्ड़ा मनाए दा ऐ, क्योंकि एह् ध्यार आस्ता आस्ता खत्म होआ दे न, चाहे रुट्ट न, राह्ड़े न, सकोलड़े न, द्रुबड़ी ऐ, बच्छ दुआ ऐ, नाग पंचमी बी साढ़ा गै ध्यार ऐ। मते सारे ध्यार ऐसे न जेह्ड़े इक इक करियै खत्म होआ दे न। उ'नेंगी जीवत रक्खने दी इक कोशश करनी चाहिदी सारे लोकें। ते मेरा आखरी सोआल दीपक हुंदे कन्नै, क्या नमीं पीढ़ी गी जागरूक करने आस्तै जेह्ड़े बड्डे बड्डे डोगरी दे प्रख्यात जेह्ड़े लेखक जां डोगरे दे मड़ाल जि'नेंगी आखी सकने आं मठाधीश, जी, जी। उं'दा फर्ज निं बनदा? सारें दा फर्ज बनदा ऐ सर। एह् सिर्फ आखने कन्नै, दिक्खो, बड़े सारे लोक, जि'यां बसंत होरें बड़ी अच्छी गल्ल आखी, जिसदे कन्नै गल्ल करो, आखदा, "में डोगरी दी प्रमोशन करा दा।" हां। प्रमोशन करने दी ते जरूरत गै निं, साढ़ी अपनी लैंग्वेज ऐ। हां। असें कल्चर गी जिंदा रक्खना जरूरी ऐ। जेल्लै अस इसी रिवाजें गी अपने जिंदा रखगे, ते इसी बी, एह् लुप्त होई गै निं सकदा, की के एह् कुसै इक दा ते है निं ऐ। और बड्डी गल्ल ऐ, साढ़ा इक कार्यक्रम अपने घर अपने बच्चें गी, युवाएं गी जरूर दस्सेओ, ताकि उं'दे तगर एह् गल्ल पुज्जे, जेल्लै ओह् तुसें सवाल करन फिर कि जेह्ड़े ध्यारें दे बारे च लोक गल्लां करा दे न, एह् केह् न? केह्ड़े न? हां। फिर तुस उ'नेंगी दस्सो कि'यां मनाए जंदे न ते मनाइयै दस्सो, फिर इसी प्रमोशन स्हेई होग। ते ताइयें साढ़ा मकसद ऐ। में बसंत जी, तुं'दे कोला इक आखरी सवाल। जी, जी, जी। इ'नें ध्यारें दी परंपरा जेह्ड़ी सदियें कोला चलदी आई, आस्ता आस्ता एह् खत्म होआ दी ऐ। कुछ लोक हैन अजें बी जिंदा, जेह्ड़े कोशिश करा दे न जिंदा रक्खे दा जि'नें। रक्खने आं। क्या उ'नेंगी सरकारें आह्ली बक्खी दा सपोर्ट नहीं मिलनी चाहिदी? बड़ा शैल जनाब, तुसें सोआल कीता मिगी पवन जी। एह्दे च जेह्ड़ी साढ़ियां गौरमैंट एजेंसियां न, जां कल्चरल अकैडमी जां कल्चर अकैडमी ऐ, दूरदर्शन ऐ, रेडियो ऐ, सांग एंड ड्रामा डिवीजन ऐ, जां होर बी मतलब मते हारे जेह्ड़े इंस्टीट्यूट न जेह्ड़े मतलब कि गौरमैंट दे न, इ'नें चाहिदा कि इस कल्चर गी मतलब कि जिंदा रक्खना। उत्थै इ'नें इक किस्म दी इक मतलब कि जाइयै ते उसी शूट करन, शूट करने दे कन्नै कन्नै उत्थै कल्चर एक्टिविटी करवान, तां जे मते हारे लोकें गी बलाइयै ते ओह्दे पर लोऽ पान कि एह् साढ़े कल्चर केह् न। दिक्खो, मिनिस्ट्री ऑफ कल्चर कोला पैसा आंदा ऐ जी। कि अपने कल्चर गी जीवत रक्खेआ जा। और मिनिस्ट्री ऑफ कल्चर जेह्ड़ियां बक्खरी बक्खरियां एजेंसियां न, जि'यां फील्ड पब्लिसिटी डिपार्टमेंट ऐ, सांग एंड ड्रामा डिवीजन ऐ, रेडियो जम्मू कश्मीर ऐ, दूरदर्शन जम्मू ऐ, कल J&K art, जेह्ड़ी cultural academy, art and languages, इं'दे कोल फंड्स आंदे न, ग्रांट्स आंदियां न कि लोकल कल्चर गी प्रिजर्व करना ऐ, इसी बढ़ावा देना ऐ। लेकिन जेह्ड़े उत्थै लोक अंदर बैठे दे न, उ'नेंगी आपूं ध्यारें दा पता नेईं, क्योंकि आपूं ओह् बाह्रों पढ़ी पुढ़ियै आए दे न, जि'नेंगी पता कक्ख नेईं। लेकिन जेह्ड़े लोक उं'दे कन्नै जुड़े दे न, ओह् उ'नेंगी बी मौका नेईं दिंदे हैन कि तुस एह्कड़ा कम्म करी लैओ ते इस कल्चर गी बचाइयै रक्खना ऐ। अस पैसे चार खर्ची ओड़ने आं, तुस प्रोग्राम करो। जदूं तक सरकारें दा ते NGOs दा ते बड्डे बड्डे संगठनें दा साथ नेईं मिलग, तब तक अस इ'नें ध्यारें गी जीवत नेईं रक्खी सकदे और आने आह्ली पीढ़ी गी जागरूक बी नेईं करी सकदे। ते अज्ज इत्थै बी लान्ने आं विराम। हां, पवन जी, इक मिंट। हां। अखीरी गल्ल मेरी आखनी बड़ी जरूरी। बड़ा जरूरी, सनाओ। जिन्ने बी मतलब कि दर्शक साढ़ा इस कार्यक्रम गी दिक्खा दे न, मेरा सारें अग्गें हत्थ बन्नियै इ'यै अनुरोध ऐ कि अपने कल्चर गी तुस जरूर जिंदा रक्खेओ। जिंदा रक्खने दे कन्नै कन्नै मिगी इब्बी सनाएओ, साढ़ा जेह्ड़ा प्रोग्राम चला दा ऐ, इसी कमेंट करियै दस्सेओ कि कु'न कु'न चिल्ले खाद्धे दे न ते कु'न कु'न पूड़े मालपूड़े। खाद्धे दे न ते घ्यूर। मतलब सारे दस्सेओ कि कु'न्नै कु'न्नै एह्कड़े जेह्ड़े अपने जि'नें नेईं खाद्धे दे ना, प्रोग्राम दिक्खियै मूंहा च पानी आया, बनाई लैओ अज्ज। बनाई लैओ अज्ज। ऐतवार बी ऐ। हां जी पवन जी। बस खत्म होई गेआ, तुसें क्लोज करी ओड़ेआ। शुक्रिया महाराज, बहुत बहुत नंद आई गेआ जी। नंद आई गेआ ना। अज्ज पग्ग बी शैल लग्गा दी। पग्ग महाराज अज्ज में अज्ज तुसें खलाने सानू अज्ज बाड़ पूड़े। पूड़े खलागे महाराज, तुसें केह्ड़ी गल्ल ऐ? चलो हून चाह् पलैने आं तुसें। Thank U, thank U, शुक्रिया, शुक्रिया महाराज, मता मता धन्नवाद थुआढ़ा।